आप सब? स्वागत है आप मन के मोर चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, चलो दिखाता हूँ आप मन ला मैं हर आज संडे स्पेशल का बनात हूँ। तो संगवारी हो, आप मन कैसे बनात हो तेला कमेंट करके जरूर से बताओ, काबर कि सबके रेसिपी अलग अलग रहिथे। चलो कंटिन्यू बने रहो, नवा रहिथे हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दे करो संगवारी हो। बस थोड़ा सा फिर खा के वाला दिखाऊंगी। बन चुके हे, थोड़ा से ना पति देव ला दे के देखथन, ओ, मतलब कि ओला खा के कैसे लागथे। तो चल तैं आज फर्स्ट टाइम खा के टेस्ट करके बता। और देखो, ये संडे मनात हे। कैसे लागत? बैठ के घलक नहीं खावत हे। कैसे लागत हे? बता, बता, बता। रिएक्शन तो ओकर खतरनाक दिखत हे। अरे, कैसे? पहली बार खात हस? त कैसे लागत तेला बता ना भाई। हैं? थोड़ा अच्छा से। मस्त है। और अब फिर एकर मन के खाए के बाकी रही। त संगवारी हो, दीदी मन आए हे, दीदी भैया कारड बांटे बर, दिखा थोड़ा कारड ला। त संगवारी हो, भांची के शादी बिहाव चालू हो चुके हे, मतलब कि तय हो गए हे, 5 तारीख से चालू हे, है ना? हाँ। त भैया मन ह कारड दे बर आए हे दोनों झन ह, अउ सबड़ा हम बांटन घलक के, त हमरो घर आए हन। अब हो गए सब तैयारी? बताओ ना, थोड़ा बहुत तैयारी हो गए, अउ बातचीत चलत हे अभी। कपड़ा लत्ता लेन देन करे बर, बुलाए बर, अउ खास करके आए हूँ। अभी चलही संगवारी हो सिलसिला, अभी बिहाव होके तक खत्म नहीं तो शनिवार करी ना। शनिवार करी। ये है ना, रिंकू करे बस बंद कर दे। के बजे आगे थे, हम कम कर देते। लइका मन ला छोड़ देता। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर नया वाला ब्लॉग वीडियो में। उतना बेर देखे हो आप मन, दीदी मन पूरा आज दीदी भैया ह कार्ड वार्ड बटत हे, काबर की शादी हो गए हे। आप मन थंबनेल में देखे हो कि शादी ज्यादा दिन नहीं बचे संगवारी हो, 10-15 ही दिन बस मात्र बचे हवे। तो चलो मैं आज आप मन ला दिखात हूँ कि शादी कौन सी तारीख को चालू होने वाला है। तो चलो कंटिन्यू बने रहो और आप मन ला बैक कैमरा से कार्ड ला दिखात हूँ कि कौन सी तारीख को चालू होने वाला है। ठीक है संगवारी हो, बने रहो कंटिन्यू और एंजॉय करो और शादी में भी फुल एंजॉय करना मोर वीडियो के माध्यम से। तो कंटिन्यू बने रहो, बिना स्किप किए हुए देखे करो। वीडियो ला लाइक करे करो, लाइक करे बर एकदम भुला जाते हो, बहुत कमी आथे। लाइक करे करो, पूरा स्किप किए हुए बिना वीडियो ला देखे करो, है ना। और अच्छा अच्छा से कमेंट भी करे करो, शेयर करे करो। फैमिली ब्लॉग हरे और नवा आता हो तेन मन सब्सक्राइब करे करो। चलो तो आगे कंटिन्यू। तो देखे हो अभी हमर घर आए रहिस दीदी मन ह और आप मन ला बैक कैमरा से ही कार्ड ला दिखात हव, देख सकते हो पतिदेव के नाम से लिखाए हवे। और फिर ओकर बाद मैं आप मन से मिलहूँ। और यहाँ पे देख सकते हो मस्त गणेश जी, राधा कृष्ण और कार्ड देखव आप मन हर। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, भांची के नाम मालिनी और ओखर होने वाला पतिदेव के नाम शरद, है ना। और यहाँ पे देख सकते हो पूरा घर वाला मन के नाम लिखा है। और एती नानी परिवार वाला, जैसे कि नानी मोर सासू माँ के, ओखर बाद ए हर हरे बड़ी माँ के बेटा बहू, है ना, बड़े वाला। ओकर बाद ए हर हरे हमर घर एकर पापा के बड़े भाई, मतलब यहू बड़े भाई हरे, ओकर बाद वाला ये, और ये दोनों जेठ जेठानी। और यहाँ पे देख सकते हो हमर मन के नाम, और एती हरे मोर ननंद भास्कर और अनीता वाला। तो और ए तरफ हे ओकर विनीत करत हे, है ना, तो दादी, मम्मी, पापा, बाकी ओकर ससुराल वाला और धर्मगुड़ी परिवार के हरे संगवारी हो। तो फाइनली देख सकथो कार्ड आ चुके हावे और बिहाव ह कब चालू होथे, तो चलो आप मन ला बताथव मैं कब चालू होथे तेन ला। वैसे तो एमे भी लिखा हे, देख सकत हो आप मन ह, बिहाव के। अउ बारात आही 6, मतलब शादी 5 से चालू हे बुधवार, अउ 6 को बारात आही, अउ साथ में कन्या की विदाई भी कहाथे 6 को। वही टाइम में लइका मन के स्कूल के पेपर भी चालू होने वाला है। तो चलो, अब वीडियो कैसे लागिस, दिल भर भर के लाइक करू, ज़्यादा लंबा नहीं ले जाऊँ, बस यही दिखाना रहिसे कि शादी ह कब स्टार्ट होने वाला है तेन ला। तो चलो, आप मन ला तो एंजॉय करे ल मिलहीचे। मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।